इ देश में गरीब के कोनो कीमत नहीं हो। पढ़े लिखे खातिर तो सरकारी स्कूल बा, लेकिन स्कूल कम, खंडहर ज्यादा लागेला। 5 किलो राशन खातिर गरीब 3 से 4 दिन लाइन में खड़ा रहला, लेकिन फिर भी राशन मिली कि ना मिली एकर कोनो गारंटी नहीं है। बहुते बड़ो सरकारी अस्पताल में गइला के बाद बेड मिली कि ना मिली, डॉक्टर अहन कि ना अहन, इलाज होई कि ना होई, ये सब भगवान भरोसे बा, सिस्टम के भरोसे नहीं है। यहाँ तक तो ठीक बा हो। सबसे अजीब तब लागेला जब इंसान थक हार के शांति खातिर भगवान के पास जालन। भगवान भी उनकरा साथे उहे करतारन। जेकरा पास VIP पास बा उनकरा खातिर दरवाजा तुरंत खुल जाता, लेकिन जेकरा पास VIP पास नहीं है वो घंटों लाइन में खड़ा रहता। सही कहतरन हो, जेकरा पास VIP पास रहेलन हो उनकरा खातिर विशेष पूजा होला, विशेष थाली सजावल जाला। जौन गरीब पूरा जिंदगी ईमानदारी से काम कैलन वो घंटों भर गेट के बाहर खड़ा रहेला। कहेला लो ऊपर वाला तो सब केहू के साथे बड़न, लेकिन असलियत में तो भगवान भी अमीर के हो चुकल बड़। सही कहता रहो। आज के समय में जेकरा पास पैसा बा उनकर काम सारा समय पर होता, लेकिन वे गरीब जेकरा पास पैसा नहीं है न उनकरा के केहू पूछे वाला नहीं है।